ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्री जगन्नाथ। परमात्मा ବା ସନ୍ଥଜନକ ସହିତ ସଙ୍ଗଲାଭ କଲେ ମନୁଷ୍ୟକୁ ସାଂସାରିକ ଭୋଗରୁ ବୈରାଗ ଜାତ କରାଇଥାଏ। ଏହି ବୈରାଗ ଭାବନା ମନୁଷ୍ୟକୁ କଲ୍ୟାଣ ଦିଗରେ ନେଇଯାଇଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ନିତ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧର ଅନୁଭବ କରାଇଥାଏ। ଭଗବତ ଗୀତାରେ ଅର୍ଜୁନ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ କର୍ମ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାରେ ଅସାମର୍ଥ୍ୟ ପ୍ରକାଶ କରି ଭଗବାନଙ୍କ ଠାରେ ଶରଣ ନେଇ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ ତାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରି କହୁଛନ୍ତି, କାର୍ପଣ୍ୟ ଦୋଷ ପହତ ସ୍ୱଭାବଃ ପୃଚ୍ଛାମି ତ୍ୱାଂ ଧର୍ମ ସମୂଢ଼ ଚେତାଃ ଯତ୍ ଶ୍ରେୟଃ ସାନିଶ୍ଚିତଂ ବ୍ରୁହି ତନ୍ମେ ଶିଷ୍ୟସ୍ତେହଂ ସାଧିମାଂ ତ୍ୱାଂ ପ୍ରପନ୍ନମ୍। ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅର୍ଜୁନ କହିଲେ, ମୋର ଭୀରୁତା ରୂପକ ନଷ୍ଟ ସ୍ୱଭାବଯୁକ୍ତ ତଥା ଧର୍ମ ବିଷୟରେ ଅନ୍ତଃକରଣ ମୋହିତ ହୋଇଥିବାରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରୁଛି, ମୋ ପକ୍ଷେ ଯାହା କଲ୍ୟାଣକାରକ ତାହା ମୋତେ କୁହନ୍ତୁ, କାରଣ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ଶିଷ୍ୟ। ଆପଣଙ୍କ ଠାରେ ଶରଣ ଯାଇଥିବାରୁ ମୋତେ ଆପଣ ଉପଦେଶ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ କହିଲେ, ସର୍ବଧର୍ମାନ୍ ପରିତ୍ୟଜ୍ୟ ମାମେକଂ ଶରଣଂ ବ୍ରଜ ଅହଂ ତ୍ୱାଂ ସର୍ବେ ପାପେଭ୍ୟୋ ମୋକ୍ଷୟିଷାମି ମା ଶୁଚଃ। ହେ ଅର୍ଜୁନ, ସମସ୍ତ ଧର୍ମର ଆଶ୍ରୟ ଛାଡ଼ି ତୁମେ ମୋ ପାଖକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଶରଣାପନ୍ନ ହୁଅ। ମୁଁ ତୁମକୁ ସମସ୍ତ ପାପକୁ ମୁକ୍ତ କରାଇଦେବି, ଏଥିରେ ଚିନ୍ତା କର ନାହିଁ। ଏଣୁ ମନୁଷ୍ୟ ଯେତେବେଳେ ପ୍ରତ୍ୟେକ ପଦାର୍ଥରେ ପରମାତ୍ମାଙ୍କ ବିଶେଷତା ଦେଖେ ଏବଂ ସେ ସବୁକୁ ଭଗବାନଙ୍କର ବିଭୂତି ମନେକରି ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ନିତ୍ୟ ଯୋଗ ଓ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନ କରେ, ସେତେବେଳେ ସେ ଭଗବାନଙ୍କର ଶରଣରେ ଆସିଯାଏ। ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତାର 10ମ ଅଧ୍ୟାୟରେ ଭଗବାନ ତାଙ୍କର ମୁଖ୍ୟ ମୁଖ୍ୟ ବିଭୂତି ଗୁଡ଼ିକ ବର୍ଣ୍ଣନା କରିଥିବାରୁ ଏହି ଅଧ୍ୟାୟର ନାମ ବିଭୂତି ଯୋଗ ରଖାଯାଇଛି। ଏହି ଅଧ୍ୟାୟରେ 42 ଗୋଟି ଶ୍ଲୋକ ରହିଛି। ଏହି ଶ୍ଲୋକ ଗୁଡ଼ିକର ନିତ୍ୟ ପଠନ ଓ ଶ୍ରବଣ ଦ୍ୱାରା ମନ ଓ ଶରୀର ପବିତ୍ର ହୋଇ ସମସ୍ତ କର୍ମ କଲ୍ୟାଣମୟ ହୋଇଥାଏ। ଏହି ଶ୍ଲୋକ ଗୁଡ଼ିକ ହେଲା 10ମ ଅଧ୍ୟାୟ ବିଭୂତି ଯୋଗ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ, ଭୂୟ ଏବ ମହାବାହୁ ଶୃଣୁ ମେ ପରମଂ ବଚଃ ଯତେହଂ ପ୍ରିୟମାଣାୟ ବକ୍ଷ୍ୟାମି ହିତକାମୟା ନ ମେ ବିଦୁଃ ସୁରଗଣାଃ ପ୍ରଭବଂ ନ ମହର୍ଷୟଃ ଅହମାର୍ଦିଃ ଦେବାନାଂ ମହର୍ଷିଣାଂ च सर्वशः जो मामजमनादिं च वेति लोकमहेश्वरम् असमूढसमर्थेषु सर्वपापैः प्रमुच्यते बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमा सत्यं दमः समः सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च अहिंसा समता तुष्टि तपोदान जसो जसः भवन्ति भवभूतानां मतः सर्वपृथग्विदाः महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मनसा जाता येषां लोकः इमाः प्रजाः एतं विभूतिं योगं च मम जो वेति तत्त्वतः सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः अहं सर्वस्य प्रभवो मतः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुद्धा भाव समन्विताः मच्चित्ता मदगत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं
तुष्यन्ति च रमन्ति च तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपजान्ति ते तेषामेवानुकम्पार्थ महमज्ञानजं तमहं नाशयाम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता। अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवम् अजं विभुम् आहुस्तामूर्षयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः सोऽयं चैव ब्रवीषि मे सर्वमेतद्रुतं मन्ये जन्मं वदसि केशव न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा न दानवा सोऽयमेवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते वक्तुमहर्षशेषेण दिव्यात्मविभूतयः जाभिर्विभूतिभिः लोकानि मास्त्वं व्यापतिष्ठसि कथं विद्यामहं योगिं त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्तोऽसि भगवन् मया विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिः शृणुत्व नास्ति मे मृतम्। श्री भगवान् उवाच हन्त ते कथयिष्यामि दिव्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ नास्त्यन्तो विस्तरस्य मे अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानामन्त एव च आदित्यानामहं विष्णु ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशि वेदानां समवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतनाम् रुद्राणां शङ्करश्चास्मि वीतेशो जक्षरक्षसां वसूनां पावकश्चास्मि मेरुः शिखरिणामहं पुरोधसां च मुख्यमं विधि पार्थ बृहस्पतिं सेनानीनामहं स्कन्दः सरसामस्मि सागरः महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः अस्वस्थः सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः उच्चैःश्रवसमश्वानां विधि माममृतोद्भवम् ऐरावतं गजेन्द्राणां नराणां च नराधिपम् आयुधानामहं वज्रं धेनूनामस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणामस्मि वासुकिः अनन्तश्चास्मि नागानां वरुणो जादशामहं पितॄणामर्यमा चास्मि जमः सञ्जमतामहं प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां मृगेद्रोहं च वैनतेयश्च पक्षिणाम् पवनः पवतामस्मि रामः शस्त्रभृतामहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसामस्मि जाह्नवी सर्गाणामादिरन्तश्च मैधं चर्वहमार्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदतामहम् अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाख्यः कालो धाताहं विशोतो मुखः मृत्युः सर्वहरश्चाह मुद्भवश्च भविष्यताम् कीर्तिः श्रीवाक् च नारीणां स्मृतिः मेधा धृतिः क्षमा
बृहत् साम तथा साम्नं गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षो ऋतूनां कुसुमाकरः द्यूतं क्षणयतामस्मि तेजोस्तेजस्विनामहं जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववतामहं भूष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः दण्डो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषतां मौनं च व्यास्मि गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहं जचापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विना यस्य मया भूतं चराचरं नातोऽस्ति मम दिव्यानां विभूतीनां परन्तप एष तु देशतः प्रोक्त विभूतेर्विस्तरो मया यद् विभूतिमत् स्वत्वं श्रीमदुचितमेव वा ततदेवावगच्छ त्वं मम तेजों ससम्भवम् अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभायमिदं कृष्ण मे कासेन स्थितो जगत्। ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नाम 10मोऽध्यायः। ओम जय श्री जगन्नाथ।